जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। ने और खीस मल्ला नन्ना। एन्दरा नना रई, नीकिम केबोर, नीकिम पड़गोर, नीकिम इन्द्रिम भी बओर अन्नु नमा गे एन्दरा नना रई, खुश रअना रई, नमा गे परेशान मल्ला नन्ना। धर्म बाबा क्या सिखाता है? निमा गे इतरा मेना सकता तो तमन मेंदर ने, इतरा ध्यान चिआ। एरा ओन्टा ओन्टा शब्द इसन बहुत अमृत तुल्य रई। अना नेह ज्ञान मल चिओर, काला सतरा निमन खाली पूरतोर भर बेद्दम, अदिक बाद नू नाद खेदो, नाद एकसन मल बोंगो। नीम अतरा खेदाकर फिर बरओ, फिर खेदाकर नी बोंगो। जिया नू निंग्है सही मंजा केरा तो निंग्है उर्मी बोंगो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम। एम। होरमा। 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 इन्ना ती। इन्ना ती। खीस खोप मल ननोम। खीस खोप मल ननोम। वाह, एम खीस खोप। एम खीस खोप मल ननोम। नेकन शिकायत मल निंग्है, ननोम। नेकन शिकायत मल ननोम। ना शिकायत मेनो। ना मेनो। नेकन शिकायत नन्ना मल्ला और नेकन नन्ना मल्ला। नमा गे शिकायत नन्ना गे मजा लग्गी और शिकायत नन्ना गे हूँ मजा लग्गी, है ना? इदिन सिखिरके। ने ने मल ननोर? ना नहीं हो। नहीं करना। जय चाला। जय चाला। बहुत कोहा चीज है। अनम के। इती खीस चिचकादन मला। नेका खीस लग्गी अदिन धरके बाकी के चाला एंगा शांति चिके, एंगा खीस शांति चिके। और नेका नेका शिकायत नन्नर पूजा नंजकन ती? नेकन मल नन्नर? नेकन मल नन्नर। ताकि जय चाला। ताकि जय चाला। खीस, नेके शिकायत नन्नर होले। ए। ए। मतलब नेकन शिकायत नन्नर होले एन्दरा मन्ना रई? खुश रहो। बअना रई, लोड मत लो। एन्दरा बअना रई? लोड मत लो। एन्दरा बअना रई? लोड मत लो। बआ हो? लोड। मतलब दिमाग नू लोड बअना रई, मत लो। नेकी केबोर होले, जय चाला। जय चाला। एन्दरा बअना रई? लोड मत लो। नेकी का बोलना? सब तरी? लोड मत लो। नेकिम केबोर, नेकिम शिकायत ननोर, पड़गोर होले एन्दरा बअना रई? लोड। दिमाग नू लोड मल होओन। बआ, दिमाग नू। दिमाग नू लोड मल होओन। और नेकिम मतलब मल्ला। आई, चुप। निमक तक जय चाला। जय चाला। एन्दरा बाचकन? लोड मल्ला होना, है ना? अदिन इंग्लिश नू बअना, इंग्लिश अखरा थोड़ा सा LML, मतलब LML भेस पाइर कचकर पहले लिखकर होके नहीं पढ़ सकता, है ना? LML। अख़ालदर LML मतलब लोड मत लो। नेकिम केप्पर होले लोड मत लो। एन्दरा बअना लो? लोड मत लो। का बोलना हो? लोड मत लो। का बोलना हो? लोड मत लो। मत लो। नेका समझाना रई? स्वयं। किसको समझाना है? स्वयं। खुद को समझाना है। ई मतलब केवल बात समझा के मतलब काना। नेका समझाना रई? स्वयं। खुद। खुद समझाना रई। केबना रई, केबा, एंगा धरम बाबा से बाचका रअस, प्राकृतिक अनुसार स्वभाव कमा, केबोर होले खुश मन के, बाहर के आर के निमा गे, उन्दुल बोतल अरखी उची आर कर पड़ता। है ना? ओन्दा बाबा नीन बढ़िया बढ़िया केबा लग कर, और केबा, एन सहनशील रअदन का मलदन पता चल रहा। है ना? जे बअना रई, निंगन केबालनर और खिसरालदे तो निंग्है पूजा पाठ के कोई फायदा मल्ला, फिर गड़बड़ रई, है ना? ताकि जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। आपको सिखिरकर? सिखिरकर, नहीं सिखिरकर? सिखिरकर। सिखिरकर, मल पड़गोर, मल शिकायत ननोर, लोड मल होर के पकंती। जय चाला। जगड़ती बरा करम बाबा, बरा करम बाबा। जगड़ती।